का परेशानी हे तोर सरपंच? सुन दरोगा, मोर जी कउवा हे। गांव-गांव म जुआ चिट्टी के जो खेल हे, ए साल किसी भी हालत म बंद होना चाहिए, समझे? हम काय करी? तुई मन तो आदत लगवाए ह जुआ चिट्टी के सब झिक ला। अउ ए सब अंधवा खोरवा काना राजा तैं हरस। देखत हस विधायक, ए निपोरवा तो सब इल्जाम ला मोरे कोत ला तेलत हे। जानू मानू मई ह ओमन के घर-घर जाके ताश बांटे हंव कहूं। साल भर के तिहार हे, तेक दिन खेलन दे, तोर का जात हे? चुपे चुप जुआ चिट्टी खेलही त तो ठीक हे, फेर गुटखा ल खा के चौरा म थूकही ना, त ओकर हाड़ा गोड़ा ल टोर दिहां। काकर हाड़ा गोड़ा ल टोरबे बे, हमी मन तो खेलइया अन। ए सल्लू भाई ल देखत हस, एकर आने थाना म ड्यूटी हे, लेकिन जुआ खेलबो कहिके पहुंचे हे। अरबाज ह मछरी लाने गे हे, मछरी खात-खात खेलबो कहिके। माँ कसम, ए तो धोखा हे, मैं तुमन ला खतरों के खिलाड़ी समझेंव, तुमन तो नंगत जुआड़ी निकला। ए पति के दिवाली म फटक्का के जरूरते नइ पड़े। कइसे, पउर साल के बनेच बांच गे हे का? अरे, अइसे जुगाड़ बइठारे हंव, रतिहा भर बम ऊपर बम फूटही। तोर खरही ल आगी बारने वाला हस का बे? उससे भी बुरा। त ट्रांसफार्मर ल उड़ाने वाला हस? उससे भी बुरा। त फटक्का दुकान ल उड़ाबे का रे? अरे, उससे भी बुरा। अउ का उससे भी बुरा, उससे भी बुरा कहिथस बे? आखिर करने का वाला हस? ए पइत के बजार म मैं ह 1 कुंटल मुरई भाजी ले हंव। देवारी के दिन सब झन ल साग रांध के खवाबो। रतिहा भर अइसना गैस छोड़ही कहिबे, ढांय ढूंस, ढांय ढूंस, फटक्का के जरूरते नइ हे। का गुटका यार, बिमल ल कोई नइ सके बजार म। ए घुस तो, घुस तो, मोला जान दे, ओ शाहरुख के टूरा ह लुकड़ू फांदा म बोजाय हे। शाहरुख, कहाँ हस बे शाहरुख? तरिया कोत आ बे अजय। देख ना रोगहा, मोरे ऊपर झपा जबे का? अरे रह ना वो, अभी शाहरुख के टूरा ल पुलिस धर के ले गे हे। शाहरुख, ए शाहरुख, केती कोती हस बे, तें हरस का बे? थोकन अउ आगे आ बे अजय, तोर बेटा के बाबू रे सुकुरदुम हो गे हे, अउ तें साला कहाँ किंदरत हस? ए दे, ए जगह हे साला ह, तोर बेटा ल पुलिस मन कोर्रा कोर्रा झाड़त हे, अउ तें ह साला ए जगह बिमल खात हस। माँ कसम खा के कहि तो। हव, तोर बेटा के जेब ले 5 रुपया के माखुर पाय हे, पुलिस धर के ले गे हे ओला। गे रे धनिया बोआ गे। कहाँ हे जी कमल फूल ह? कोन सा कमल फूल? तुंहला नी कहे रहेंव, लक्ष्मी पूजा म कमल फूल लागही, तरिया ले लाना कहिके। कइसे बात करथस रे? बीच गहिला तरिया म जाके कमल फूल लाना। एक तो मैं तौरे नी जानंव, कई साल होगे तरिया नी गे हंव। तरिया नी गे हंव कहत हे, ओ दिन सुकवारा के पीछू कोन छुछुआत गिस हे? तरिया गे रहेंव मोर दाई, फेर नहाय नइ हंव। तौरे नी जानंव त का निपोर मरे बर नहाथे? नहाय नी हस त तोर कच्चा चड्डी ह डांग म कइसे सुखात रिहिस हे? ओ तो मोर चड्डी ल दाऊ राम ह पहिर के नहा दिस तेकर सेती रे। तोर गोठ ह लबारी निकलिस ना, त फटक्का के संगे संग तहूं रइक छई हो जबे। ए ले गा भांटो, मोर दाई ह रतिहा भर कुहर कुहर के मुरखू बनाय हे, चिख के देख। अरे वाह, चकरी मुरखू, अनारदाना मुरखू, एक खाबे ना, राकेट कस उड़ात भागबे। अइसन का डार दे हे, रांध चिख के देखत हंव। ए, अरे दादा रे, चुप्पुर हे, चुप्पुर हे, भारी चुप्पुर हे। भर भर के मिर्चा बोजे हे तोर दाई ह। अतका चुप्पुर मुरखू ला, मैं तो का, मोर ददा घलो नी खाय सके। ए टिल्लू! हाँ बाबू गा। दे नान देती। ए ददा गो, लहुकत ले चुप्पुर हे जी, खाही तेकर जी छूट जही। ए बिलवा रे! हाँ बाबू गो। यहू खाही, देखा मोर कोत नान। नून थोकन कम हे। मुरखू के लालच देखे, मरे बबा जिंदा होगे। संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही त आगे शेयर जरूर करिहा। अउ आप सब झन ला हमर कसडोल वॉरियर टीम के तरफ से धनतेरस अउ दीपावली की हार्दिक शुभकामनाएं। मिलथन अगले वीडियो मा, तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़।